जोर लगा ले किमे, पपोड़ना कोनी यो। बाबू, मेरी बात सुण, मन्ने मसाज की दुकान कोनी करी ओड़ी, ठीक सै? तन्ने या बात कही है कि तेल की मालिश कर दे, घुटना जमा भूंडी ढाल सूज रहा है। दुकान खोलण की कोनी कही मैं, तू कहूँ उतना कर ले। बाकी म्हैस के गैल पड़न की के जरूरत थी? डांगरां गेल गेल नहीं भाज्या करदे बाबू। अच्छा, डांगरां गेल गेल नहीं भाजांगे तो यो दूध कड़े तै आवैगा? दूध तो तू ए पीवै सारा, हमने तो मिलदा कोनी। बाबू। मीठा कोनी करिया इसने? बाबू, यो रसोई वाला काम भी मेरे अंडर में है के? ये संभालै मेरी भाभी और। गेरी तो थी चीनी। इसमें तो फक्का ए कोनी चीनी का, मीठा करके ले आइए ना। मैं कहूँ थी सिलेंडर भरवा द्यो, चूल्हा पर रोटी ना पुवै मेरे पे। बाजरा की रोटी भी कोई गैस पे पोए करै सै के? चूल्हा पुआंगी वह, चूल्हा की खाणी मन्ने। बाबू, फिर लकड़ी तो कोनी अपने। भाभी, गोस्या में काम चल जाएगा फिर, मेरे खेत में कोनी जाया जा। एक काम करो फिर बाबू, वो तो सिलेंडर कोनी भराया जा, तेरे पे लाकड़ी कोनी ल्याई जा, भूखे मरो फिर। क्यां तै कोनी ल्याई जा? हाड पाट रहा है तेरा, जाके लिया रोटी। के के काम करूं बाबू? ईब तो हाड़ मालिश करण ला रहा हूँ, फिर उन सारी म्हैसां चीचड़ तोड़ने हैं मन्ने तो। कोई बात कोनी, दो दिन की इकट्ठी लाकड़ी आ जाएंगी। इसने भी गेली ले जा, अर सोटणी बहू ने भी ले जा। बहुआं की रैली कढ़वा ल्यो। घर में काम इतना हो रहा है, सारा काम बहुआं के ऊपर थोप राख्या है। मन्ने तो जिद्दे कही थी, जिस टाइम पे बसंती कटी थी, एक ट्राली भरवा के ना गाम में गाल में गिरवा ल्यां, हाँ, भरती जाइयो साबत साल। ट्राली आला रुपये 700 ले जा भाड़ा के, सिर पे ले आया करो, हाड कोनी पाट रहा थारा? कहण नै तो रुपया आले कुहावै हैं, पर मेरा तो नू कोनी समझ में आती, वो रुपया सै कड़े। ढूंढ है, यो सांझ पहली पड़न नै हो रहा है, कोई न कोई दबका मरांगे, हैं? ढंग के पैरण नै लतड़े कोनी, कोई देखै तो नू कहै ये बोले मांगण खाणियां ते भुंडे हो रहे हैं। घणी शिक्षा देण की जरूरत कोनी, जरूरत की सारी चीज सै इस घर में। बाबू, एक काम कर ले, तन्ने तो मीठा दूध पीणा है। भाभी, शाम आला दूध में गेर दी चीनी चानी, तो मन्ने पीण दे। तू इसकी मालिश कर दे ढंग तै, समझ गया ना? बाबू, मालिश कर तो दी, आधी बोतल तेल की लागी, यो दूध मैं पी लूं के? प्याऊं तन्ने दूध, मैं के पीऊंगा? आधी बोतल लागी, लगा के चार खोए तेल के, मारे सै ब्याने, इस जराब ने तो धर दे, पहली पर आवैगा। मालिश कर ढंग तै। पहला तो मन्ने नू बता दियो, ये कोई टुकड़ा खाणा है कि ना खाणा? उस चूल्हे में मन्ने ढा दो। फेर के बण जेगा? अड्डे अड होएंगे। तू न्यू कर, मालिश आकी करिए, जा पहली भरोटियां आला काम कर ल्या, लाकड़ी ल्या, पाछा आके फेर मारिए एक जोटा। एक बात तो सै बाबू, असली तो तम भी हो, नू कोनी कहंदे भाज के सिलेंडर लिया है। इब जाड्डा में मिनट मिनट में, रात बिरात ने कौन लिकड़ै बाहर? सिलेंडर बुक करावांगे, फेर भरवावांगे, 820 का होगा। ये रुपये 900 ले सैं गाम में, तमने न्यू बेरा सै के, एक एक रुपया बचाणा सीखो। भला हो भाई, बेरा नहीं है, बूढ़ा 80 रुपया के बंडल ले आवैगा। उनका तो न्यू हो रही सै, जाणै फ्री का पीसा सै, बाबू इकट्ठा कर राख्या सै, साले का लगा दो आगे, न्यू कोनी बेरा बुरे टेम में काम आवैगा। बाबू, यो बुढ़ापा में दूध पी के कित जाएगा, तू हळ में जुड़ेगा? के बात है? वो मैं पूछूंगा। आदमी बूढ़ा हो जा तो खुराक छूट जा सै उसकी। सारी मोरी रुकी रे, न्यू नहीं भी इसमें मार दे किमे लिकड़ा लाकड़ा। लिकड़ा लाकड़ा वा तो खुल जाई, कम तै कम ये बाल्टी ने तो बदल ल्यो है, सारी भीज गई मैं। के बात है, कोई और आवैगा उरै काम करने? बोलण तो स्त्रियां लाग रही है, हम बाल्टी बदलांगे। तो बता दे सै के, घर तै ठा ल्याऊं दूसरी, नू तो बता दे कां लिया फूट गई। रोंदा सा चाले, मरे की खबर ल्यावे, घर तै रोंदी ए चाली थी, काम करके तो राजी कोनी तू। मैं तो काम करके राजी कोना, तम तो सो, तम तो नीत करके कर लो फेरे। अच्छा, या बात तू बतावेगी, हमने के करना चाहिए, के नहीं है? और कौन बतावैगा, बड्डी कोनी मैं तेरे तै। घणी स्याणी ना बणे, ठीक सै नी? काम करवा दिया कर गेले, घर में खावे तू धड़ी पक्का। मैं धड़ी पक्का खाऊं, कम तै कम वो डंडा खड़्या करना तो सीख ले। क्यों? तने के जोर पड़ गया? तन्ने के जोर पड़ गया होगा वो? एक बात बताऊं, काम करण का तो तेरा लक्षण कोन्या। शहर करवा लो तने कितनी है, याड़े लड़वा लो, सींग फंसा लेगी 1 मिनट में, आड़े झाड़ू मार के नहीं इसने भी कर ले और आगे ने। अच्छा, तू खड़ी खड़ी ऑर्डर झाड़ेगी और मैं काम करे जाऊंगी, फद्दू लगा ली। लगाना क्या होता, सोए तमे। घणी ना बोले, ठीक सै नी? अच्छा। जे तै कुछ नहीं करवाना हो नी तो गेले ना आया कर मेरे, मेरा भी माथा फेर दे तू तो। मैं किते ना थारी गेले आके राजी, मन्ने तो बुड्ढे के चलते आणा पड़ गया। बाजरे के रोट मांगे था, मन्ने पोण्या है, मैं खुआऊंगी ना परांठे। इस घर में नी दो ही सदस्य इसे हैं जो बना बनाया खावे, एक तू और एक वो बुड्ढा, और उसने तो बुढ़ापे में दूध भावे। भावे क्यों ना, राज करण खातर भी ना राज्य होना चाहिए। और मेरा लोग कमा के ले आओ, उसकी कमाई खाओ। ओ, बैठ के। रहन दे, काम काम करां दिन रात, ठीक सै नी, अपणा कमा के खावां, किसकी मरोड़ दिखावै तू? आ खाओ हो कमा के नै, दाणे तो म्हारे रुपये ही खाओ हो। किस दिन गिन्नी गिणवा दी, किस दिन दाणे गेर दिए? साबत कुणबा खा है, कौन सा वो कर रहे हो तम? खेती कमा के जावै। खेती कमा के जा, खेती तो फालतू तनखा हो उसकी, कड़े बहम हो। इतनी मरोड़ सै नी, उसकै गेल्ला हो ले, आपे बेरा पड़ जाएगा। मैं तो गेल्ला हो लियो, गाम भी तो बसण दे, गाम दिखाऊ आड़े पड़ी हूँ ना, मन्ने कोई शौक ना थारी गेल्ला माथा मारण का, आड़े रहण का। अच्छा, तन्ने शौक कोनी रे, म्हारा सिर फिर रहा है जो तेरे गेल्ला बोलण लाग रहे। सिर ए फिर रहा है, जाए तो मेरी गेल्ला तड़के तड़के माथा मारण लाग रही है ना, शर्म होया करै आंख्यां में लिहाज, अक सासू कोना, चल बड्डी जेठाणी है। अच्छा, बड्डे तो घणे बड़ पीपल होवै, फेर उनकी पूजा करांगे, जब कोई काम के ना होवे। छोट्यां में गुण होणे चाहिए, बड़े पूजे भी जा जो गुण होते हैं। मैं तो एक ही बाट देखूं, या जमीन म्हारे नाम आ जा नी, फेर तो सारां नै एक एक नै देख ल्यूं। मेरी तलाकण, क्यां चिंता करै, या जमीन तो मैं कती भी ना उतरण दूं, बराबर की है, अर फालतू हक लेके मानूंगी। तू मेरे लोग नै कमा के जोड़ी है। ओ, तेरा लोग न्यू ए नौकरी कोन लाग गया, ठीक सै नी, इतने रुपये भरे थे। इतने रुपये भरे थे तो तेरे बाप नै भरे थे के उसके बाप नै भरे थे? और जिसे रुपये भरे थे ना, उसे किल्ले लेके गेर रखे हैं पिछले महीने। अच्छा, तो बराबर हक मिलेगा, ठीक सै नी, तेरा जाके काम कर ले। मैं तो अपना काम कर लूंगी, ले लिए ना बराबर हक। देख लेंगे, टाइम खोल लिया रे बाग अमरूदां के। देखे नी। बेकार। तू है बेकार तो, गिरकेड़ी रांड है। सही हो गया, तू उरै पाएगी। न्यू कर, एक बार 100 रुपये दे। जमा करा के गया था, अक बैंक खोल राख्या मन्ने, 100 रुपये दिए, शर्म आवै है। अरे जमा कराने वाली कौन सी बात सै, इसे तो पड़े होंगे तेरे धोरै। दिए थे मेरे ते, हैं? उतरा बाबू पै ले लियो, इतने जोड़ जोड़ धरण लाग रहा वो, के छाती पे लेके मारेगा सारा सौदा नै? एक बात बता, घर नै जावै है और तभी आंदे होंगे, 100, 50, 200 की मैं तो दे के भेज दे होंगे तन्नै। घरां कदे जाऊं हूँ, कदे 100-50 गोज में घाल के भेजे हैं, अगले जानती केले ले जिए, किमे किराया भाड़ा ले जिए, मांग बड़े ले तू। अरे जद मैं कमाण लाग जाऊंगा ना, जद तक मेरे पास 5-5 हजार रुपये ले लिए, ये बेरा है, मन्नै फार्म भर के आणा है, और लास्ट डेट है, और मेरा यो आखिरी चांस है, दे दे 100 रुपये। मेरे पै कोनी 1 रुपया भी। अर नू बता, लुगाई पे मांग मांग के कै दिन काम चलाओगा? अरे तो बाबू आ जाएगा तो दुआ दूंगा उल्टे तन्नै। बाबू किसे नै मांग्या बुखार ना देवै, तू पीसे की बात करै है। हद होगी भाई तेरे गेल तो, बिराणा हूँ के मैं? बिराणा कोन्या, तो मैं भी बिराणी कोन्या। मैं तो नू कोन समझ में आता, मैं इस घर की बहू हूँ के नौकरानी हूँ। सारा काम आगा आगा कर दी, हांडी जाऊं और नू कह दूं ना, सिलेंडर खत्म हो गया, तो भी मेरे गल में घल जाएंगे, जणू तो मैं पी गई उसने। तू मन्ने के उलाहने देवै है? उलाहने भी तन्ने देऊंगी, और कोई ना सुणे, ब्याही तो तेरै आ रही हूँ। तू तो मेरै मार ले सर में ईंट, और तो देखी जागी। ये छोटणा नै सारे दिन उस बुड्ढे के पायां में पड़्या रहे, और तू देख रही है, आखिरी दिनां नै यो सब किमे ले जाएगा, और तन्ने मिले नी फुट्टी कौड़ी भी। क्यों बकवास करै है यार, सवेरे पहले और कोई काम कोनी पाया के तन्नै? सही कहूँ हूँ, किम्मे कोनी मिलेगा, हांडे जाइए उरै ठर ठर करदा। इसा कोनी म्हारा बाबू, सारयां नै बराबर हिस्सा बांट के देगा। आहो, बेरा हमनै जिसा बाबू सै। देख्या नी बाबू आला। जाइए 100 रुपये। हाँ, कोनी मेरे पास 100 रुपये, अपना काम कर, सुणगी? आया दिए 100 रुपये। लुगाई सै के दुश्मन है? दुश्मन है सूं मैं तो। मेरा ही भला कोन सोचदी तू तो। ये तो कोना सुथरी आ रही, और कोना के? इब कोनी, यही है बस जो है। हाँ भाई, ये तो कोना सुथरी, किमे ढंग की ले आया कर। यही बिके हैं, जो यही ले लाग रहे हैं। ये तो कोना, देखिए टूटे पड़े इसके तो दांते गाम में भी। तो ऐसे ही बिके हैं। ले फिर और दिखा दे किमे, ये मांग भरण की है के? हाँ, मांग भरण की है। कैसा बोड़िया यो? सामान लूँ बाबू। तन्नै छह बार न्यू कह राखी, मणियारी नै बुला के सामान अपणा घर ही लिए करै। न्यू गालां में सामान खरीदे करै के? मणियारी तो बाबू कही थी, न्यू बोली बोल्या मन्नै इबे टाइम ना है, बोल्या मन्नै तो दुकान कर ली बाहर शहर में। फेर अपणा के ब्याह मंड रहा था, 2 दिन पाछा ले ले सामान। बाबू, न्यू 2-2 दिन करते करते ना के बेरा कै दिन हो गए, मैं बूढ़ी हो लूंगी, फिर मेरे दिन जा लेंगे लाण के। देख के बात आऊं सै, इब्बे जा तम ही बूढ़े हो जाओगे तो कद उम्र आई, इब्बे तो मैं बूढ़ा कोनी होया सूं। हाँ बाबू, तेरे बूढ़ा होण में ही फूटेंगे बड़ पीपल। बालक ब्याहे थे, हो लिए पोता पोती आला होण हो रहा है। तू ले जा रहा है तेरी रेहड़ी? सामान लूंगी मैं। कोन लेणा? ले रख्या रे, डिगा ले आगे नै। बेकाम में क्यों म्हारा घरां रोला करवाओ सै? ले लेण दे ना बाबू किमे तो, देखिए के सुथरे कानां के टोपां सैं, देखिए गुलाबी रंग के, तो लूंगी। किमे कोन लेणा, यो सारा नकली ले रहा सै। ले जा भाई, कोना लेण दे ये। देखिए डब्बे ले लूं, इनमें नून मिर्च घल जाए। चाल भीतर नै, नून मिर्च हम तो लिफाफा में राख लेंगे। अर इस गाल में ना आइए भाई अटकी, अर आओ तो इस बारणा आगै रुक्का ना मारिए। दिमाग खराब कर राख्या है, किमे लेणे कोन दे, कती बूढ़ी करके नै बिठा राखी हूँ आड़ै। बाहर जा जा के गाळां में अर रेहड़ियां पर खड़े होके सामान खरीदण की कण कही थी? तो के जुल्म हो गया बाबू? अगला सामान बेचने आया होगा और मन्ने ले लिया तो बता के आग लागी, सब ले हैं लुगाई। मेरी बात सुण ले बोड़िया, वो छोरा छुट्टी आवै ना, जिब बाजार में जाके किमे लियाया कर, आड़ै रेहड़ियां पै हांडण की कोई जरूरत कोनी। बाबू, बाजार में भी चली जाऊं, किते ना फिर तम मन्ने घर तै लिकड़न देते और किते ना मेरे चेक काट के देते, अक ले बेबे तू सामान ले आइए। अरे बोड़िया, मैं तो तेरी गलती मानू हूँ। इस घर में सब तै बड्डी तू सै, सासू आला फर्ज तन्ने निभाणा चाहिए। या गाळां में गई बाहर रेहड़ियां पे, जिब तू नाट नहीं सकै थी ना। मैं किसके सिर में लठ मारूं बाबू, किसने कहूं मैं? मेरी थम ए ना मानते तो मैं दूसरे ने किसने कहूंगी? जिद कोई मान्ने कोनी इस घर में तो मेरा कहण का कोई मतलब ना बणता बाबू। मैं खुद मेरी जिम्मेवारी ले सकूं, औरां की नहीं ले सकदी मैं। तू कह के तो देख, नहीं मान्ने, जिद बतावै रे, मान्ने क्यूकर कोनी, बड्डी सै तू इसतै। थम मानो हो। तेरा किमे काम की थमने कह दी तो थम ए ना मानो, ये कित की मानेंगी मेरी? के बात हो गई? क्यों रोला मचा रखे बाबू? एक और आगी, इसने और बताओ पंचायती बात सारी। ए, के हो थी चंपा? बाहर सामान लूं थी रेहड़ी आले पै, उस बात पर सांग हो रहा, बोले सामान क्यों लेवै है? हाय बेबे, तेरे कन कोई सामान की कमी है? कितना तो भरया पड़्या है भीतर। ले, इब तू और मेरे सर चढ़ जा। एक थोड़ा है के तू और मेरी छाती पै आके चढ़ गई। और सामान मेरा बरतण आली में, कै एक दिन बरतूं उस पुराने सामान ने, मेरा कोना जी करता, नया ल्यूंगी मैं तै। बेबे, सबके गेला लड़ना जरूरी कोनी होंदा। इतनी कितनी बढ़िया छाती ले रही है तू, जो तेरे ऊपर बैठांगे हम? बे थारे पै तो रुपये लेके ले आंती ना, मेरा लोग कमावै, मैं लोग की कमाई के रुपये ल्यूं हूँ। ठीक कह सै बहू तने। बाबू रहण द्यो। अरे ठीक सै। फोड़ेगा के इन्ने, ठीक था धरया था। एक बात तो हो, वो जमा करड़ा काम करे है। कड़ै ले गया था इन्ने? थम ए कहो थे, तस्वीर बढ़िया कोनी आंदी, ठीक ठाक चालै यो, हो लिया बुढ़ा। किमे बुद्धि सै कोनी, यो दिमाग लगा ले करे, इसने कोन ठा के ले जाणा था, वा छतरी ला ले ऊपर तै। उस छतरी ने तो बाबू रोज बांदर ला जा हैं, के कसर रहेगी उसमें, इसकी प्लेट पलाट जा ली। अरे उन बांदरां ही तो इसी तिसी कर राखी सै, और तू के बांदरां तै घाट सै? इसने ले गया मिस्त्री के, उन सामान काढ लिया होगा इसका ढंग ढंग का तो सारा। बाबू, यो कौन सा मतलब है? इतना बड़ा का मारे करे थप्पड़? अक्कल तो कोनी इसमें। अक्कल तो कोनी, तो इस घर की है। इस घर की राड़ कदे खत्म हो जाए ने, तो धोले पे काला है। देख ले, गलती आप करें और खोट मेरा काढें सैं। रोला करण आले काम क्यों करो थम ए? बाबू देख, थोड़ी गोज तो ढीली करनी पड़ेगी। इन्नू ले यार, तू मोटा मोट मेरा मार दे है। कोई बात कोना बाबू, तन्ने जा मैं रखा हूँ तो मेरी घेटी तार दे, कोई दिक्कत नहीं मड़ी ही भी। लेकिन एलसीडी वगैरह ले आया नई बडनी, इसके साइज के तो टेलीविजन कोनी बने, सामान का ढेगा लगा क्या मांगला। बाबू के भरोसे तो लुआ लिए तू 32 इंची एलईडी, देख लियो मैं पिक्चर। उसमें न्यारी फोटो दिखेंगी के? इसमें भी वही फोटो आवैं सैं, उसमें भी वही आवैंगी, क्यों खर्चा लगवावे? और मेरी बात सुन, उस छतरी के बाहर का तार तूर लगा दे, साले बांदर क्यूकर छेड़ेंगे फिर? फिर तन्ने के देखना जरूरी है बाबू यो, हैं? आराम तै बैठक में पड़ा रहनी है। क्या था है? मेरा बाबू तो टेलीविजन देखेगा। हाँ देखेगा, काम कर लिया करो थोड़ा घणा, अच्छे लगोगे। चल। चल। तेरे तै या एक दो आंगल की बहू काबू में कोनी होण लाग रही, मन्ने भाषण दे सै, गूंठे जोड़ लुगाई कोनी। बाबू मेरी बात सुन, देख, इस घर में आपां दो ही मर्द माणस आं, एक तो रांडी आ है, किमे करण का देण का। लेकिन देख बाबू, तेरी सेवा प्रॉपर मिलेगी। इन्नू बता, दूध दाध पी लिया, कितनी देर होगी? दूध तो पी लिया था मैं, ये मालिश करनी सै, ठीक सै ना? गोडे दुखे, ये दाबने हैं। ये टीवी तो धर दे ठाके, और ये बेबुद्धि के काम ना करे कर, मन्ने पूछे बिना। बाबू, ओड़ा भ्याणी बताऊं दे, गोडे की तो बढ़िया दवाई दे है, चलां। अरे तू आड़ै घरी मालिश कर दे, ठीक हो जाएंगे। भ्याणी क्यों खर्चा लगवावे, पीसे लेगा वो जांदी है। अरे एक बात और है, थम बैठ के दूध पियो ना, यो भी सेधण का है। तो इब भाजदा भाजदा पीऊं? ना, खड़े होके दूध पिया करो, सीधा गोड्या में जागा, किमे दिक्कत कोनी आवे। हाँ, दूरबीन लाग रही सै गोड्या में, हैं? आड़े तै सीधी। कह्या तो कर नुए, बाकी के बताऊं? ये ज्ञान कुण दे सै तने? बाबू, इसमें तो नरा ए बोझ पड़्या है, के घाल रख्या बेरा नी, मेरा सुसरा ने दिखाया भी कोनी। बोझ बेबुद्धि का तू रह्या, बोझ ठाण का सै और के सै, ज्ञान तो तने सै कोनी। अरे भाई, सुणा के? यार, ओड़ै रसोई में टोह्या है, मैं वहाँ तेल की बोतल कोना पाई, बाबू की मालिश करनी थी। हाँ, इन्हें कामां में रह जाइए तो मालिश में, हैं? जो सा काम करना है वो तो करिए ना, या जमीन नाम क्यों नहीं तरवा ले, हैं? उसने सांड पकाओगा तू, दूध पियावे और मालिश करे। खाणा पीणा क्यूकर बंद करां, सब किमे चाबी उसके हाथ में है। आड़ै मारेगा लात का दर्द नहीं, बारणै पड़ांगे आपां तो। अच्छा, तो सारी उम्र सेवा ही करेगा तू, इन्हें लक्षणां जोगा रह गया और काम ना करिए किमे। जो सी बात करनी थी, वा तो होंदी कोनी। बाबू, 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 पकड़े रखेगा उसकी धोती। हाँ, तो फिर यार, मैं तो आठवीं फेल सूं, मन्ने कुण हिसाब दे था? अरे, न्यू कहा करे, मैं जमीन तो जिदे उतरया करे है, जिदे सच्चा तरीका जाओ जमीन आला गेल्या, बाबू जाण ने तैयार नी, मैं क्यूकर तरवाऊंगा? तरीके भतेरे जमीन नाम तरवाण के। मन्ने कोन्या बेरा किसे तरीका तरीके का। अरे एक बात बता, तू भी तो नॉन मेडिकल कर रही है, भूंडी शक्ल की, इन्हें जिन्नू आड़े घर में हांडी जागी के, तू सोच किमे? सोच तो ल्यूं, मेरी कितनी माने है तू, हैं? अरे सारी ए मानूं तेरी, इब नू बता, मैं तो अनपढ़ां बरगा हूँ, इब मन्ने तो कोई चलाणी आवणा चाहिए भाई। तू अपणा कोए रास्ता काढ, मैं उस पर चलने तैयार सूं। सही है, तो या ही बात है नी कि मन्ने किमे जरूर सोचूंगी, जिस हिसाब तै कहूं नी उसे हिसाब तै काम कर लिए। हाँ तो कोई दिक्कत कोनी है यार, देख भतेरे दिन हो गए देखिए, इन हाथां की मुँह कन्नी बनी होया करे, वा भी खत्म हो ली मालिश करदे करदे। तो बाबू वाला चमड़ी का सारा मैल फंस गया। तो या ही बात तो मैं कहूँ, साबत दिन हो गए मन्ने काम करदी ने, कितना करूंगी इस घर में? न्यू बता दे, नौकरानी बना दी, बहू तो लागदी ए कोनी। अरे बहू रानी ना रहो तू, महारानी बन जाएगी। एक बात तो सुन ले, न्यू कहा दो नंबर में सारा ढाल के काम होया करे, ये सारी जमीन अपने नाम करवा लिए। अच्छा, या खिचड़ी पकण लाग रही है अड़ै, पर मैं भी असल की बीज हूँ, या खिचड़ी पकणे कोना दूँ, इसने साली ने जला ही दूंगी। कर लो, कर लो प्लानिंग। अच्छा, और कितना सोच्या, अपनी अपनी नाम करवावांगे, सारी जमीन अपने नाम करवावांगे, इन तै सेवा करवा ल्यांगे फिर। सही है, मैं तो बैठा राज करया करूंगा। मेरा ससुरा देखो काले गिट्टां की हांडै है गली में चौधरी बण्या, और एक गुटका ही रांड है ना, या तो किसे काम की कोनी। कोए काम का कोनी, वा देख ले महारानी बडोड़ी, साबत दिन बैठी बैठी ऑर्डर छांटेगी, मेरा आदमी तो फौज में लाग रहे, तनख्वाह ले आवे सै। बता। वो फौजी लगवाया ना 10 लाख रुपये, मैं मेरी जिम्मेवारी बिठा के ले रहा हूँ। हाँ, बेवकूफ था तू, 10 लाख जब ब्याज ना देवा नी, तो बैठे बैठे खाए जावा सारी उम्र। यही तो समझ में कोनी आंदी, बेअकल। काम पे लग जा थोड़ी ही, वो छुट्टी आने वाला हो रहा है। ठीक है। आ गया ना, घणा ज्ञान दे देगा बाबू ने, नाश करवा देगा सारा सौदा का। मैं करूंगी किसे तै बात, बीच में फाचर नहीं तोड़ देगा। ठीक है। ये बेरा पाटेगा, रामफल और कै भाई थे। हेलो, फोन भी ना ठाता तू मेरे। बेरा मन्ने भी तू ड्यूटी पे है, कै ते इन्ने कह दे छुट्टी ले ले, ना ते अड़ै सबके माथ ते जाता रहेगा। क्यों हो थी बावला? तन्ने कोना बेरा कितनी बड्डी गेम चाल रही है, अपने ना हाथ लागा कुछ। तू उड़ै फौज में कमाए जाइए, अर ये अड़ै सबके हम जीम जाएंगे। तन्ने ता ना मेरी सारी बात बेहूदी लागी सदा, तन्ने ता ना कुछ समझा ल्यो। डट जा, बताऊँ हूँ। ये बड़ने नू सोचा है म्हारा जमीन आ जा, छोटने नू सोचा है म्हारा जमीन आ जा। इतनी भूंडी ढाल सेवा में लाग रहे हैं, कते ये देख कर राजी ना थे, कहा जी ये दूध प्यावे हैं, मालिश करे हैं, अक जमीन म्हारे नाम उतर जा। और याड़े तो इतनी तीखी प्लानिंग होगी, अक दो नंबरी में ये जमीन तरवाओगे। तू रह जाएगा बावला का बावला, आधी जमीन वो ले जाएगा छोटना, आधी ले जाएगा बड्डना, और तू बीचला है, तू हांडे जाइए गट्टे भिड़ाता। क्या हो गया? नीचे कपड़ बास उठ रही है और नया ओढ़ा सारा सूट फूक दिया तने। नया सूट? वो किसने फूक्या है? चंपा ने फूक्या होगा। कौन फूका था? पपरे चालदी छोड़े हो तेरी बुआ, और कुर्ते पे टेक का आगी, बेलखणी, फोन तो तले भी हो जे। ए, कुछ ना, वो तेरे देवर का फोन आ गया था, फिर तन बेरा कोई ना बेटा, भला हो, वो 1600 के वो सूट का तेरे का आग लगी, मेरे का ना लगी, जाके संभाल ले उसने। और जब बाबू ने बेरा पट गया ना, प्रेस चालती छोड़ी थी, आग लगा देगा सारा सौदे का, तेरा बेरा लगा देगा, वो तो खड़ी ना फूक देगा, कति बांध कर ना पेडे का। तू ना देख, बाबू आगे जिक्रा ना करी यार, मैं जाकर देख लूंगी, मैं लुको दूंगी उसने। हाँ, इब तो वो क्या ही नहीं लको ले, बुड्ढे नू बेरा पट गया ना कि इतनी देर का बिल फालतू आया है, नू सोच लियो उतनी देर ताते चिमटे तेरा लाओगा वो। हाँ, कति सही लाग रहा है। और? एक बात बताऊं श्याणा, आपां रह गए दोनों पागल के पागल। अड़े गधे की ढाल काम करे जावां, माणसां में गिणती कोनी अपनी। क्यों टै टै लाग रही है करण? किमे बात सवा बात बता दे। टै टै कोन्या करदी मैं। और? तने बेरा है, वो कह्या करे ने, बकरे ने मारण ते पहला हलाल करया करे है। वो काम हो रहा है, बुड्ढे का जान का गाला हो रहा है। तू पागल हो रही है कि किमे दिमाग सटक लिया गाड्या में तेरा? दिमाग ना सटक्या, पर सारे घर क्या का सटकण आला है। छोटना तो नू सोचे है मैं जमीन हड़प ल्यूं, ठीक है, और बिचला नू सोचे है मैं हड़प ल्यूं। ये सने नुए दूध कोनी प्याण लाग रहे, नुए कोनी पिंडिया का मालिश करण लाग रहे बुड्ढा के। और मामी कित गए? तामी गए कुआ में। पागल हो रही है के? नू जमीन हथिया ले गए, कोई हलवा है? हलवा हो रहा उनके नाम का तो, तने बेरा है। या घाट हो नहीं या लंबड़ती, वो लंबू धोरा ओड़ा करके ना फोन फौज में, सारी एक एक बात दे है घर की एक एक। अर यो के लगा रहा है तू इसने, मतीरा वर्गा माथा आला ने। यो नुए कोनी एक एक जोटे ते नुए एड्डी रगड़दा बुड्ढे की। अच्छा। हाँ। तगड़ी साजिश में चल रहे हैं फिर तो। साजिश कोनी, पूरी नू प्लानिंग बना रखी है, कुकर के करना है, ठीक? अर तेरे बरगा रह गया बावली बूच। पागल है के? पागल तो सही तू, पर तू अपने आप ने घणा बड़ा तीस मार खा ला रहा है। कोई कोनी पूछे तने। जे मेरी माने ने, तो कई बार नू कहा करे, कोई चीज मांगे तो ना मिले ने, तो वा हड़पणी पड़या करे। अरे इब एक के काम बच रहा, ले का ना तेल और बुड्ढे की दूसरी पिंडी रगड़ दे। मेरे पे ना, या और ही डाल जी जोरी कोनी होवे। आपां तो नुए एंटन बन के रहे थे और नुए बने रवांगे। कड़े ते एंटन बनया रहोगा, जिद किमे बचा ही नहीं गा पल्ले, बकवास करण लाग रहा। एक बात बताऊं, इबे तो ये तन ढकण ने कुर्तिये मिल रहे हैं, पाछे ये भी खूसेंगे। यो बुड्ढा ने घणा बदमाश है, कदे इना सांप रूस लगा रहा हो, ठीक है, यो सण में भी और बण में भी। सही कहा तू या बात तो, ये तो अपने गैल धोखा होण लाग रहा है। धोखा कोनी, पीठ पीछे तो ये दोनों बुआ ने गाल बकी जा है। बेटी तू घर की बड़ी सै ममता, तू घर की बड़ी सै ममता। अरे यो पाछे ते फिर बेटी कोई बात नहीं, कोई बात नहीं, यो दोनों हाथां में लाडू राखे है। कोई ना, लाडू खोसणा मन्ने आवे है, चिंता ना करे तू। तू लाडू खोसेगा, इतना उसका भोरा भोरा हो लेगा। तू यार कोई सबल भी कोनी आण देंदी। मैं सही आण द्यूं हूँ, ठीक सै, माणसां आली अक्कल लगा ले, गधा हो रहा है। बस लिकड़ लिया पैर करने सूट बूट, क्या है कि नू कोनी घर में साला के चाल रहा है। काम लाग रहा हूँ ना करने। बस मन्ने पूरा डांगरा आगे के करना है। आगे के करना है? दिमाग ना जमा तू। डांगरा ने खोल लिया। या तो अच्छी कहानी हुई भाई। दुनिया का तो नाश हो रहा हुआ है, बेरन के कद क्या बनना है। आ गई चंपा? आ गई मैं तो। ये नू कुकर पाड़ रखे हैं सारे कागज। के करूं, सिराणे तले दे रखे थे बुड्ढा ने, काढे नी जब पाट गए। कॉपी कापी करवा लिए इनकी। कॉपी तो के करवाना है इनके, और ये कढवाने पड़ेंगे ये तो। किमें कर लिए जी, ठीक सै नी, इब यो काम तो ना करवाना है, तेरा वाला है यो। कोई दिक्कत कोनी, काम तो करवा देवां, पर जो फीस बताई है ना, वा देनी पड़ेगी। फीस तो जी तू 2000 फालतू ले लिए, काम पक्का होना चाहिए। काम तो मैं जमा पक्का कर दूंगा, पर यो काम जोखिम का है। दोस्ती के नाते यो जोखिम ठा कोनी सका तू? तन्ने या बात कह दी ना, तो तेरा काम पक्का करवाऊंगा। और हाँ, फाइल बनवा के भेजूंगा तेरे धोरै, उसपे बुड्ढा की साइन करवा लिए। वो मेरा काम है, आपे साइन करवा ल्यूँ मैं, किसे न किसे बहाने। ठीक सै, तू चिंता ही ना करे, आप करवा दूंगा काम यो तो मैं। ठीक है, तन्ने बेरा होगा पक्का नाम प्रदीप है उसका। बस हाँ। म्हारा नाम चढ़नी चाहिए या। ये तीनों के नाम सै, थारा नाम करवा दूंगा सारे। हाँ, पूरी उम्मीद तै आई हूँ तेरे कने। ठीक सै नी? चिंता ही ना करे तू। ठीक है, फिर कद लग हो जाएगा यो काम? इन कामां में ना थोड़ा टाइम लग गया करे, मैं भी पटवारी हूँ, मन्ने भी देखना पड़ेगा के करना है के नहीं। थारे धोरै नी, सारा देश का बायोडाटा रह्यो है, किसे की किसे का चढ़ा दियो चाहिए। तन्ने नुए आसान काम लागे है, इसा आसान काम होंदा ना, तो ये सारी जमीन म्हारे नाम पै आवे है। बस न्यू हांसूं थी मैं तो, बुरा ना मान जी। पहली बार घर आई है, चा चू प्या द्यूं। बस, तकाजा है मन्ने, घणी वार होगी नी, तो बुड्ढा सवाल पे सवाल पूछेगा, जवाब देने औखे हो जाएंगे। वो तेरी मर्जी है। ठीक है तो। ठीक है। चालूं मैं। ठीक है। अरे करवा दूंगा फोन कर दिए मेरे को ना, जद भी कागज तैयार हो जाए। ठीक सै। के देखा फोन में? कुछ नहीं। वही देख लियो, फोन में बड़ी रहे। ऊपर बैठ बाबू, पाँव ऊपर कर। के हो रहा सै? पाँव तो ऊपर कर। ए, रुक, आराम तै। अरे तो किमें बात सै वा बता। बतावांगे। ले जुराब काढ। के करेगा तू? बाबू, तेरा पैरां में दर्द नहीं रहा है? वो प्रदीप तो सै कोनी, मालिश कर दूंगा मैं। अरे काली जाल, तेरा एक के काम जुम्मा लगाया था, उड़ै कन्यादान घाल्या हुआ जी में, और तो किमें आंट लागे थी के तेरा, उड़ै बेइज्जती हुई, छोरी का ब्याह था। तो बाबू, तन्ने अच्छा भला बेरा है, मैं कोन जाया करता बाहर, ना मेरा जी लागे। उसने भेज दे रे, वो जाए की भी राजी था। अरे उसने तो कहूं तो वो जाए यार, तेरी जिम्मेवारी थी, तू गया क्यों कोनी? दूध दे। यो के करया तने? चा भी बनानी थी, मेरा सर दुखा था यार। यो एक के गिलास दूध था, सारा ओस दिया ही क्या लग में, तो सारा ही पी गया। यो तो एक गिलास है, एक बाल्टी मांगूंगा ना, वा भी ल्या के देणी पड़ेगी तमने। यो पाणी प्याण नै मैं पाया के तमने? पाणी कोन था बाबू, दूध तो सही था, पर वा भैंस ना सवेरे नाचा कूदी सी कर रही थी, अर तमने बेरा वा नू करै जिदी शायद दूध दिया करै। बाबू, और ले आओ भैंस तो। अरे भैंस तो और ल्या दूंगा, के दिक्कत सै, दूध तो चाहिए। हाँ, ले आओगे भैंस, दूध तो चाहिए तमने गिटण नै, और काम करेंगे हम। जब बुढ़ापे में बाबू दूध पीने का शौक सै ना, तो दूधिया के बंधवा ले। म्हारे बस की कोन्या धंधा करना, हमने रोटियां गेल भी घुटण नै दूध कोन्या, तम निखड़ू पियो हो। नू कर बोलो बाबू तन्ने। या थारी कमी सै। म्हारी की कमी सै? और के, धमका के को राखो नै। Our new बता तू, दूधिये कन मोल दूध लेके पीवां के? ना ना बाबू, भैंस बांधांगे। भैंस बांधोगे तो फिर तम ए करोगे, मेरी तो कोई उम्मीद ना राखियो। जानी तू कर लिए। कोई बात कोनी, हाँ। मैं कर ल्यूंगी। बेरा मन्ने क्यूकर हामी भरी जाण लाग रही है ये। देख ले बाबू, काम करा तो भी ये आलम लागा म्हारा तो। तू न्यू कर, पैर ऊपर कर दे, मैं अरे किमे गोली को लाग रही मेरे पैर कै? तू बाबू मेरे पे काम क्यां कोन करवांदा? मैं के बता तेरे पे बुड़का भर लूंगा पा के? बेरा सै मन्ने तेरा जिसा सै तू। काम कोन करवांदा। बेरा नै था मन्ने, क्यां तै बोलो, काम करे तो दिक्कत, ना करे तो इसे घर में जन्म लिया हुआ मन्ने भी। अरे तो मैं, तू नू बता, जिद तो मेरे टकना कै लाग रही थी, जिद प्रदीप कन मालिश करवाए करदा। जाड में दर्द तो होए सै बाबू। किमे कोनी हो मेरे, अर मन्ने बेरा सै जिसी तू मालिश करके न्याल करेगा, छोरा तो वो ही सै। हैं? बाबू, मैं नू कहूँ थी, भैंस आज ए देख आओ, अर जे सूत आजे तो ले आइयो, अर थारा बेटा भी घरां है, इसने गेल ए ले जियो, नहीं यो नू ए नहीं हांडैगा आड़े। इसने अर गेल ए ले जा, बण्या बणाया काम नै बिगाड़ देगा यो। भैंस तो मैं आपे देख ल्याऊंगा, यो निरा गोबर गेरण का अर घर का धंधा फूकण का सै। बाबू, नू क्यां तै कहो हो? मैं तो बस नू है, बड़ी होण का फर्ज निभाऊं थी। अर मैं नू कहणा चाहूँ हूँ, थमने दूध पीण की आदत हो रही है, अर थारा दूध टूटणा नहीं चाहिए। एक की जगह दो भैंस आ जाएंगी। वो काम मेरा सै, मैं आप ले आऊंगा, ठीक सै ना? आगे तै आगे ज्ञान ना दो। प्रोटीन और बंधवा दियो, कसर रह जाता है। ले बाबू, देख ले, दूध थम पियो हो अर भीतरले में आग ही निकल लाग है। ये मैं बताऊं बाबू, फिर मैं कहूंगा तू मेरे ऊपर छो में आओगा। जब तो मर मर गड्डी लगवा दिया नौकरी, अर इब देख ले, सर के ऊपर को खेल है या। सारयां नै जाणू सूं अच्छी दाऊं डाले, तू भी माड़ा कोनी, मन्ने बेरा सै, इस बड़ पाणी मारै सै तू। ठीक सै, माना हाँ, फौजी के ब्याही आ रही है, पर माड़ी मोटी बोलण की, लखण सी रहना है। बड़े बुड्ढे का लिहाज ही भूल गई जमा ए, बता। कोई ओला नहीं, पल्ला नहीं, नू स्यामी बोल है। जेठ बैठा है, उसका कोई वो कोनी, सुसरा बैठा है, उसका भी किमे नहीं। जेठ की टाट मारी है। लिखी सै या। ओ, फिर बाबू पढ़ी लिखी के नू कहे अपने संस्कार भूल जू। नौकरी आला का चूरमा बना दे बाबू। थोड़ी बहुत मरोड़ होए करे। चूरमा बना दे बाबू, खातर है, खड़ी का तो है। काम कर लिया करे, बाबू का आवाज चीज आनी चाहिए। ठीक सै, चूरमा खा के फिर भैंस देख के आऊंगा। यो काम तो ठीक करया था। मन्ने इतना काम करवा दिया, इसका एक काम बस का कोनी। आपका बाप तो साइन कोनी करवा सकदा। अरे यार, तन्ने नू बेरा है, वो बूढ़ा बहुत तेज है। फिर तेज है तो? सारी बूझेगा, अर माड़ा धमकाई दिया नै मैं गदड़ गदड़ बता दूंगा, अर ये तो भांडा फूट जाएगा फिर। क्यों बता देगा तू? कंट्रोल कोना राखी सै जबान? सौ बात कह दे, बता न्यू कह दे, इब आधार कार्ड बनवाना है, किमे और बनवाना है, सौ बहाने मार दे। देख यार, तन्ने इतना काम कर दिया ना, तेरी वाह वाही है। यो थोड़ा और रह रहा ना, इसने और करवा दे तू, मेरे पर झूठ नहीं बोली जागी। ओहो, सच्चाई का देवता, रहण दे। न्यू बता, या जमीन मेरे मेरे नाम होगी के तेरे भी नाम होंदी होगी? देख, मेरा मन है ना, इसे के काम की हाँ भरी थी, वो पीसा की बाबू वाले अलमारी में तै कढ़वा के मैंने रुपये दे दी तेरे ती, और किमे काम मेरे बस का नहीं है। के बात है, खा बड़ा लिया तू, और काम बस का कोनी? मैं हांडी जाऊं, लुगाई अच्छी लगेगी बाहर जांदी आंदी? अरे उसकी कह दे ना साले ने, 50,000 मैं कहा था, 55,000 रुपये ले लिए उसने, इब नू बता 5,000 रुपया में साइन करवा देगा फेक। सारा काम का ठेका कोन ले रखा उसने, यो काम भी वो जद करवावे जब मेरे गेला पड़ेड़ा था वो, थोड़ी घणी लिहाज मानने, नी कोई ना करवावे इसे काम। हाँ, लिहाज रहेगी सासू की। 55,000 रुपये जीमेगा जमाई, म्हारी जमीन म्हारे नाम करवानी है। रुपया में काम बन जाए नी, उतना तो बहुत सै। ठीक सै नी, 2 लाख भी देवा नी तो भी यो काम कोन करा कोई। बणा सै स्याणा, जोखिम का काम है पूरा, आसान ना लगा लिए इसने। मेरा नी, आप तो साइन तक कोनी होंदी, क्यूकर के रहे हो, और वो खुद कुछ भी करवा ले। यार, वो तो ओड़े कलम चलावे है, उसका धर तो सारा बायोडाटा अपना गदर गदर नु कर देगा ले। तो बाबू का अंगूठा वो ही लगाया होगा, बायोडाटा है, करवा ले यो काम है, नीत करके ना। ने कमानी हाथ तै लिकड़ जेगी, हांडा कर रोंदा। तू एक काम कर, तेरे ती कोना नाटे, अर ना तेरे तै ज्यादा सवाल जवाब बूझे, मैं उधर खड़ा हो जाऊंगा। अर तू गदर दे नू कह दे, ले बाबू, मेरा यो बनवाणा है मन्नै। के बनवाणा है? यो कह दिए ना, यो लाडो योजना वाला चल रहा सौदा, नू कह दे इसमें सुसरा के साइनां की जरूरत पड़्या करे है, गुट्ठा टिकवा ले दो तीन जगह, जिदे कह देगा। या बात तो मन्नै दिखे है, तेरे पल्लै किमे कोनी, सारा काम मन्नै ही करना पड़ेगा। देख कितनी प्यारी लुगाई है। अरे तेरे बरगी हर इंसान के जीवन में आ जा ना, मैं नू कहूँ स्वर्ग के ऊपर देखेगा वो, नीचे धरती पर है या। संभाल ले कमान नै, जा। तेरे बरगा का आ जा नी तो न्यू सोच ले नरक में पड़गी लुगाई। सारा ढूंढ लुगाई नै बसाणा पड़ेगा। मैं इस बात नै मेरी कमजोरी मानूं, अर किसने या जब बात कही है टोंट मानूं। अरे, यो बूढ़ा थोड़ा खतरनाक सै, तू जाणदी कोनी इसनै, नहीं तो मैं बेरा नी के तै के कर दूं रे। हाँ, के ल्याओगा? ठीक है, आज तो चाले पाड़ दिए भाई, साड़ी सूड़ी जाण की सलाह की थी। हाँ, दूसरा देखूंगी। मारूंगा रैपटा मैं, बकवास करिए तो। के बात, पतंगे लागी? ये लागी। मैं भी टोह ल्यूं दूसरी। मजाक नै तो छोड़, या छोटनी रोज झालै है 10 बजते ठा कै नै कागज। पीछा कर लिया जिसका, जा कित है। फिर तू के करै थी इस घर में? तेरे पै भेद कोनी पाड़्या गया? नू कौन बताण लग गया, कौन कड़ै जा है? इब मैं तन्नै पूछूंगी, तू मन्नै बता दे है तावली सी? बोला, सौ काम जाऊं सूं, वो एक काम उसका है। अरे तो मैं जेठ लागूं सूं उसका, गैल गैल हांडदा अच्छा लागूंगा के? के बेरा के कह देगी? के कह देगी? तेरा उसकी आंख्यां के स्यामी आणा जरूरी है? नू तो फेरा पाड़ै, कोर्ट में जा है, तहसील में जा है, और कड़ै जा है। ठीक सै, तू घर नै संभाल ले, बेरा मन्नै जाणा ही पड़ेगा। जाणा तो पड़ेगा, और तू नू सोचै ये माणसां आळे काम भी मैं कर ल्यूं बाहर भीतर के। पूरे 55,000 रुपये दे रखे तेरे ती। आज तड़का, आज तड़का, कदे बणागा यो काम? फिर 55,000 रुपये दे रखे होंगे, पहाड़ कोन तोड़ रख्या। मेरी नौकरी जोखिम में कोन डालूं मैं। जब तेरे बस का ही ना था तो क्यों हाँ भरी थी? क्यों रोज की रोज चक्कर कटाण लाग रहा है मन्नै? मेरे बस की तो सारी सै, या दादा लाई जमीन कोन थारी। बुड्ढा नै आपके नाम चढ़वा रखी है, मोल ले दिखा रखी है या। फिर उतर तो सकती होगी, बुड्ढा के के छोरे कोनी वे? तकसीम करवा रखी है कोर्ट तै उसनै, कदे चिंता में रह रहे हो। बुड्ढा ओड़ै कोर्ट में जावैगा ना, जद्दे नाम होगी या, नहीं नाम कोनी होवै। बस रहण दे तू, खामखा पटवारी बन गया, या कलम मन्नै दे। अच्छा, या साजिश चल रही है उरै। कोई ना। बोल बाली बिक जरूरत है, नहीं या खामखा ये दोस्ती है ना, या भी टूट जाएगी। भाड़ में जाओ तेरी दोस्ती, मन्नै जरूरत कोनी इसी। जे तेरे बस का नहीं है, तो रुपये दे दे मेरे इन्नै। क्यां के रुपये? आगे दे रखे रुपये। के? क्यां के दे के कोन गई थी उस दिन मैं तन्नै? मेरै हाथ लाण की जरूरत नहीं है, एक मारूंगा ओड़ै नीचे पड़ेगी जाके। तू मार के दिखा, नहीं तन्नै बताऊंगी, जेल में चक्की पिटवा दूंगी तन्नै। बोल बाली बिक जरूरत है। बोल बाली बिक जे, देख लूंगी तन्नै, सारा बदला लेऊंगी। 55,000 के नहीं, 1 लाख रुपये लेके छोड़ूंगी। हाँ, ले लिए, देऊंगा तन्नै चेक काट के मैं। तू ए देवेगा सागी, और वो भी माँ के गेल नै। जमीन नाम करवानी हो ना, तो उस बुड्ढा नै ले आइए। इसने और दिमाग खराब कर दिया। देख, आगे ही बैठ्या पावै, यो मर जे नी, तो आप ही जमीन नाम हो जे, कितने चक्कर कोन काटने पड़े। बेटी, यो जमीन नाम कोनी हो, कितने धक्के खा ल्यो तम। जमीन नाम? बाबू, किसी बात करो, मन्नै कही तो थी, मैं लाडो योजना आळे फार्म भरूं, उसे खातर गई थी। फिर बेटी, बन गया काम, भरे गए फार्म? ना बाबू, काम तो कोनी बण्या, लिस्ट में नाम कोनी आया। करवाया ही काम तू? अरे हरामजादो, तमनै यो बाबू जमीन खातर प्यारा लागै सै? बाबू, इसी कोई बात कोनी, क्यों छो में आओ तम? सारा बेरा मन्नै, बाबू बावळा कोनी। क्यों ना? जमीन नाम कर दिया तो बाबू को धक्के मारो तो नहीं। बाबू किसी बात करण मारे है, 24 घंटे तो तेरी सेवा में हाजिर रहूं हूँ, और मेरे ती तू चोर बतावै है। घणा स्याणा ना बणै बेटा, जो पटवारी मेरी उठ बैठ का नहीं होंदा ना, तो या तो आज नाश करवाए देंदी। कौन सा पटवारी बाबू? किसे तै लेणा देणा कोनी मेरा। तेरा वो दोस्त, वो तो उसके चक्करां में न्यू सोचै थी, वो तेरा काम कर देगा। तन्नै न्यू कोन बेरा, वो बूढ़ा पटवारी मेरी उठ बैठ का सै। सारी उम्र काट दी मैं कचेड़ियां में। उन मन्नै बताई, जिद मैं उसने ताड़िया अर जिदे उन तेरे कागज फेंके सैं। ए, आए चंपा, जमीन ए चाहिए थी तो बावली तू कह देती, बाबू आपां ने नी दे के जागा। बाबू, सारा भेद काढ लिया मन्ने इनका तो। ये घणा स्याणा ना बणे, बेरा सै मन्ने जिसे सो, जामोड़े तो मेरे ही सो, तन्ने कोई बढ़िया माणस कोन पाया होगा जिद गेल ना रह गया तू। ना ना बाबू, मैं इसा कोनी इनकी ढाळ है, इनका तो भीतरला में काला है। और तू सारा ही काला है। ए, तम तो न्यारे न्यारे खेल चाल रहे हो। जेठ लागे है, मुंह संभाल के बोल ले। फिर जेठ घणे सुथरे काम करण लाग रहा है। घणे सुथरे ने के कर दिया, के कसूर देख लिया? नून तो वे लाग रहे हैं हड़पण, नून तो तम लाग रहे हो, नीचे नीचे मूसां की ढाळ बिल करण रह गए, हम बीच बिचाले अटके ओड़े। हाँ, तेरा के अटक जे, बावली तू औरां ने अटका दे। तम भी क्यों गेल रहे फिर, तम भी कसर ना छोड़ो। बाबू। बाबू, या चोरी करनी कोन सीखी। बाबू, एक बात बता, तन्ने जमीन तो नाम करनी है, कर दे सब के, खामखां कदे मर गया नी, तो न्यू की न्यू रह जाएगी वा। जमीन तो बेटी या काल भी थारी थी और आज भी थारी ही सै। मैं तो न्यू देखूं था, ये जो बुढ़ापे में दूध के बखोरे मिले हैं ना, ये जमीन के ताण मिले हैं, बाबू की सेवा खातर मिले सैं। इस बात की मन्ने पूरी परख सै, 65 साल टाइट में न्यू कोन खा राखे। जाणू सूं मैं, कदे तो यो मालिश करदा हांडै सै, कदे या बहू दूध प्यावै सै। अर इसका बेरा मन्ने, या उस फौजी धोरै फोन करे सै, वो न्यू खा गया, वो न्यू खा गया। अरे कुण के खा गया? सब दिन मेरे धोरै ही सै, मेरे ही नाम सै, अर सारयां का बराबर बांट दूंगा। बाबू, बहुत अच्छी बात है या तो। होगी गलती मेरे ते तो। बेटी, मैं थारे ते एक बात पूछणा चाहूं सूं। पढ़ी लिखी, स्याणी सो और तीनों खड़ी सो तामी। एक इंसान का पल्ले कुछ नहीं हो तो इसका मतलब उसने बुढ़ापा में रोटी कोन मिले? ना बाबू, म्हारा कला पत्थर पड़ रहे थे। चिंता ना करो बाबू, जमीन नाम हो चाहे ना हो, अपणा बाबू की न्यू सेवा होगी। बहुत अच्छी बात है। ठीक सै तो बाबू, एक काम और कर दिए तो, इसने तो जमीन कोन चाहिए, मेरा नाम करा दिए सारी। सारयां ने बराबर दे के जांगा, मन्ने के गेली ले जाणी सै या। हाँ बाबू, तो सारयां ने बराबर दोगे तो सेवा सारे बराबर ही करेंगे। बता, के बाबू इनका घणा है अर के म्हारा घणा है।